श्री स्वयम्भू धर्मधातु ज्योतिरूप उत्पत्ति जूगु पवित्र भूमि एवं क्रकुच्छन्द, कनकमुनि व शाक्यमुनि बुद्धपिनिगु जन्मभूमिया रूपय् प्रसिद्धगु नेपाः देय् बौद्ध आदर्शं जायाच्वंगु देय् खः। प्राचीन कालंनिसें हे बुद्ध धर्म व बौद्ध संस्कृतिया केन्द्रया रूपय् विकसित जुयाच्वंगु थुगु देशय् बुद्ध धर्म प्रचार जुयाः बौद्ध संस्कृति ब्वलनाच्वंगु खने दु। ज्वजलपा, नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। प्रागैतिहासिक कालंनिसें हे नेपाः श्री स्वयम्भू महाचैत्यया प्रभावं बौद्ध भूमि धकाः प्रसिद्ध जुयाच्वंगु खँ इतिहासय् उल्लेख जुयाच्वंगु खने दु। थ्व हे पुण्यभूमि नेपाल मण्डलय् आदिकालंनिसें वसपोल बुद्ध, बोधिसत्व व थीथी द्यःपिनिगु न्ह्यःने च्वनाः वसपोलपिनिगु गुण स्मरण यानाः थःपिनिगु जीवन भिंगु लँपुइ यंकेया निंतिं थनया बौद्ध समाजय् थीथी बाहाबहीत स्थापना यानातःगु खने दु धाःसा वसपोलपिनिगु सम्मुख च्वनाः तुतः, धारणी, पाठ आदि ब्वनेगु जीवित परम्परा थौं तक नं ल्यनाच्वंगु दनि। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं यलया बौद्ध विहारत मध्ये पुचय् अवस्थित ऐतिहासिक विहार अक्षेश्वर महाविहार गुकियात मेगु कथं थथुबही व शिलापुर वानगिरी नं धायेगु याः। थ्व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट न्ह्यब्वये त्यनागु दु, स्वयादिसँ। नेपाः बौद्ध धर्मया छगू उद्गम स्थल खः। थन बौद्ध धर्म व बौद्ध संस्कृतिया विकास जूगु खने दु। प्राचीन कालंनिसें हे जुयाच्वंगु बुद्ध धर्मया प्रचार प्रसार व बौद्ध संस्कृतियात म्वाका तयेया निंतिं थनया बौद्ध विहारया भूमिका यक्व हे दु। श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शनया निंतिं महाचीनं बिज्याःम्ह महामञ्जुश्रीं नागवास दह जुयाच्वंगु स्वनिगःया लः दक्वं पिछ्वयाः थन मानव बस्ती दय्काः धर्माकरयात जुजु याना बिज्यात। थनंनिसें हे स्वनिगलय् थीथी धर्म, संस्कृतिया प्राणीत बसोबास जुयाः संस्कृति व सभ्यताया विकास जुल। अनेकौं ऋषि, सन्त, महन्त, विद्वान पण्डितपिन्सं धर्मानुकूल व्यवहार यायाः संस्कृति, सभ्यता विकास जुयाः थुगु थाय् पवित्र देवभूमि, तपोभूमिया नामं प्रख्यात जुल। अथे हे ऐतिहासिक प्राचीन नगर यलया त्वाःत्वालय् निर्माण जुयाच्वंगु बौद्ध विहारत कला संस्कृतिया अनुपम नमुना खः। थुकी मध्ये नं ललित कलां भय् ब्यूगु ऐतिहासिक व बांलाःगु विहार अक्षेश्वर महाविहार छगू महत्वं जाःगु व ऐतिहासिक विहार खः। यलया पुचय् अवस्थित थुगु विहारयात थथुबही धायेगु याः। स्थानीय हिसाबं चाहिँ नि पुचय् जुल, अय्‌जुयाः चाहिँ थुइत चाहिँ नि जनमानसया भाषां चाहिँ नि पुचबही नं धाइ, तथुबही नं धाइ, च्वय् लाःगु जुयाः चाहिँ नि। अय्‌जुयाः चाहिँ काठमाडौं उपत्यका भ्याली चाहिँ बिचय् लाःगु थाय् नं खः थ्व। अय्‌जुयाः चाहिँ भचा हाइटय् नं लाः। अय्‌जुयाः थनयापाखें चाहिँ नि दृश्यावलोकन व मनोरम दृश्य यानाः चाहिँ नि मनूत चाहिँ मोहित जू। करिब 2000 वर्ष न्ह्यः मौर्य सम्राट अशोक नेपाः वःगु इलय् वय्‌कःया म्ह्याय् चारुमतिं यल नगर दुने थाय् थासय् बौद्ध स्तूपया निर्माण याकूगु खः। थाय् थासय् निर्माण याःगु प्यंगः थुर मध्ये पश्चिमय् अवस्थित पुचः थुर लिक्क लाःगु विहार हे अक्षेश्वर महाविहार खः। थ्व हे अक्षेश्वर महाविहारया लिक्कसं थन मेगु छगू विहार नं निर्माण यानातःगु दु, गुकियात रक्षेश्वर महाविहार क्वथुबहि धायेगु याः। पुचः थुर लिक्क हे निर्माण यानातःगु विहार जूगुलिं अक्षेश्वर व रक्षेश्वर निगू महाविहारयात पुचःबहि नं धायेगु याः। च्वय् लाक्क लाःगु विहार जुयाः अक्षेश्वर महाविहारयात थथुबहि धाःगु खः धाःसा क्वय् लाक्क लाःगु विहार जूगुलिं रक्षेश्वर महाविहारयात क्वथुबहि धाःगु खः। महामञ्जुश्रीं थःगु पराक्रमया बलं प्रहार याःगु शरप्रवेश बाण दकलय् न्हापां प्रवेश जूगु सिद्धभूमि सर्वोच्च स्थान नं थ्व हे खः। महामञ्जुश्री थनियोपति लःयो दुरी नापय्‌या इलय्, गबाय्‌जाः धकाः नापय्‌या इलय् चाहिँ दकलय् न्हापां बाणं कय्‌काः कय्‌कूपति स्थानया रूपय् नं कयातःगु दु। अथे जुयाः थुकियात शिलापुर बाणगिरि नं धायेगु याः। थ्व हे बाणगिरियात स्थानीय भाषां पुचः धाइगु खः। थुगु प्रमाण थनया ताम्रपत्र, शिलापत्र, काष्ठपत्र आदि उल्लेख यानातःगु खने दु। थ्व हे शिलापुर बाणगिरि पुचःया महत्व पौराणिक व ऐतिहासिक दृष्टिकोणं अतिकं हे प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। थुके इतिहास अनुसार चाहिँ नि, 1400 वर्ष न्ह्यः चाहिँ नि अक्षेश्वर शाक्य धाःम्हय्‌सिनं चाहिँ नि थ्व विहार निर्माण यानाब्यू धकाः धइगु चाहिँ नि थ्व पण्डित हेमराज शाक्ययोपति वंशावली इमिसं, वय्‌कःपिन्सं अध्ययन यानातःगुलिं चाहिँ नि पिहां वःगु दु का। 1400 वर्ष पुलांगु थ्व विहारया इतिहास दु का। थनया विशेष महत्वयात ध्यानय् तयाः अझ नं पवित्र व शोभावृद्धि यायेगु मनंतुनाः सम्राट अशोकं थन शाक्यमुनि गौतम बुद्धया शारीरिक अस्थिधातु गर्भय् तयाः विशाल स्तूप चैत्य निर्माण याःगु खः। सत्ययुग उदय जूगु पवित्र दिनयात लुमंकाः कार्तिक शुक्ल नवमीया दिनसं गुरु उपगुप्तयागु उपस्थितिइ पुचःथुर प्रतिष्ठा कार्य सुसम्पन्न याःगु खँ इतिहासय् उल्लेख यानातःगु दु। थुलि पवित्रगु थाय् पुचःया च्वय्‌पाखे निर्माण यानातःगु अक्षेश्वर महाविहारया इतिहास नं बिस्कं कथं खने दु। थुगु विहार भिक्षु अक्षयश्रीजुं निर्माण याःगु खः। थुगु विहार निर्माणया झ्वलय् भूमि याचना, सूत्रपाठ व मेमेगु पुजा नापनापं वास्तुलक्षण विधिकथं आकार प्रकार मिलय् यानाः थाय् थासय् मूर्तिचित्र एवं मांगलिक उपहार वस्तु प्रतीकात्मक चिन्ह अंकित यानाः लक्षणयुक्तगु विहार निर्माण याःगु खः। अथे हे विहार निर्माण कार्य सम्पन्न लिपा शास्त्रोक्त विधिपूर्वक मंगल उत्सव यानाः प्रतिष्ठा कार्य सम्पन्न याःगु खः। अतिकं हे लक्षणयुक्तगु व शोभायमान विहारया मू लुखा अतिकं हे कलात्मक व सुन्दर खने दु। काष्ठकला निर्मित थुगु लुखाया क्वसं ल्वहंया वालं चिनातःगु छगू प्रकारया गुफा खने दु। थुगु गुफायात स्थानीयपिन्सं पुलसं गुफा धायेगु याः। थुगु गुफाया थःगु हे विशेषता व इतिहास दु। न्हापा देशय् भ्वलजं कयाः हाहाकार जुयाच्वंगु इलय् थुगु गुफाया दुने बिज्यानाः सिद्ध आचार्यपिं गुरु वज्राचार्य, सहजानन्द व समन्तभद्र निम्हय्‌सिनं थुगु गुफासं पुलसं च्वनाः उगु भ्वंल्वय् शान्त याःगु खः धइगु धापू दु। थ्व छगू रहस्यमय गुफा खः। थुगु गुफा त्वपुयातःगु तःखा खापा ल्वहंफाया तःलय् दुने विभिन्न थासय् वनेगु गन्तव्य स्थान दु धकाः थनया स्थानीयपिनिगु धापू दु। थ्व विहारया लुखासं तुं छगू ल्वहंफा दु, अन गुफा दुपति जुल। अले व गुफा दुने, व गुफा इतिहास कथं चाहिँ व गुफां मंगलय् यो भनाइ क्यब व अले तफालं तक नं पिचाः धइपति इतिहासय् दु। अन दुने चाहिँ निम्ह वज्राचार्य गुरुजुपिं च्वना बिज्यानाः ध्यान च्वनाः व महामारी न्हंकूगुपति छगू इतिहासय् नं दु। अथे हे गुफाया लिक्कसं च्वंगु ल्वहंया खम्बाय् अंकित जुयाच्वंगु नेपाल सम्बत 806 सालया छगू अभिलेख नं दु। विहारय् थाहां वनेगु त्वाथःया जःखः प्रस्तर कला निर्मित सिंह निम्ह नं खने दु। थुपिं सिंह निम्ह यलया दक्वसिबय् पुलांपिं सिंह खः धकाः धयातःगु दु। लिच्छवि कालय् निर्माण जूगु थुपिं सिंहत कलात्मक शैलीकथं प्रशंसनीय खने दु। अले अथेसां तुं थ्व अक्षेश्वर महाविहारय् पिने तुं निम्ह सिंह दु। व सिंह निम्ह नं चाहिँ यलय् दुने हे थ्व लिच्छवि कालय् स्थापना यानातःगु जूसां नं 11औं शताब्दीइ स्थापना यानातःगु पति खने दुसा, अले थ्व यलय् दुने हे दकलय् न्हापां स्थापना यानातःगु धइगु पति नं खने दु। अथे हे विहारया मू लुखां दुहां वनाः दुने अंगलय् वज्रबेर महांकाल नं पलिस्था यानातःगु दु। थनं हे तप्यंक स्वयेवं स्वतँ जाःगु कलात्मक देगः खने दइ। देगःया तल्लापतिं काष्ठकलां निर्मित कलात्मक झ्याः व थीथी बुत्ता कियातःगु दु। देगःया निगूगु तल्लाय् झ्वलाक्क पञ्चबुद्ध व जःखः निम्ह तारा नं पलिस्था यानातःगु दु। अतिकं हे आकर्षक व सुन्दर खने दुगु थुगु देगःया पौ तुनासिं फय्कातःगु दु धाःसा नितपल्ली यानाः दक्वसिबय् च्वय् गजूया रूपय् चैत्य तयातःगु दु। अथे हे देगःया मू लुखाया जःखः निम्ह बौद्ध भिक्षुपिं नं खने दु। देगः दुने विहारया मू द्यःकथं गन्धकुटिस प्रतिष्ठापित सुवर्ण लेपित धातुया बुद्ध मूर्ति विराजमान जुयाच्वंगु दु। अथे हे बहिया छचाःखेरं बारडली पिकयातःगु दु। थन अमोघपाश लोकेश्वर धर्मागार गुम्बा नं दु। 6थौं शताब्दी निर्माण जूगु विहारया निगूगु तल्लाय् आगःछेँ व ध्यान केन्द्र नं सञ्चालनय् हयाच्वंगु खने दु। हजुर, थ्व आः थ्व बौद्ध, थ्व पुलांगु विहारय् चाहिँ नि आगःछेँ नं दइगु हे जुल। अय्‌जुयाः चाहिँ झीके चाहिँ थन चक्रसम्भवया आगः दु। उइत चाहिँ नि नित्य पुजा ला न्ह्याबलें जुयाच्वंगु हे दत। तर वर्षय् छकः चाहिँ झीसं थुइत चाहिँ नि चःह्रे पुजा थें तुं, आगः पुजा याये थें तुं चाहिँ छगू यानाच्वंगु दु का। छिसं स्वयाच्वनादीगु खः यलया बौद्ध विहारत मध्ये पुच्वय् अवस्थित ऐतिहासिक विहार अक्षेश्वर महाविहार, गुकियात मेगु कथं थथुबहि व सिलापुर वानगिरी नं धायेगु याः। थ्व हे विषययात कयाः तयार यानागु छगू रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया ल्यं दनिगु रिपोर्ट ज्वनावयेगु हे जुइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् यलया बौद्ध विहारत मध्ये पुच्वय् अवस्थित ऐतिहासिक विहार अक्षेश्वर महाविहार, गुकियात मेगु कथं थथुबहि व सिलापुर वानगिरी नं धायेगु याः। थ्व हे विषययात कयाः तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया ल्यं दनिगु रिपोर्ट। जक मखु, थन बुद्ध धर्म सम्बन्धी स्वापू दुगु करिब 200 दँ न्ह्यःया हस्तलिखित ग्रन्थ व सफूत डिजिटलाइज प्रविधिकथं सुरक्षित याना तयातःगु दु। थन झीके चाहिँ नि थ्व लाइब्रेरी अक्षेश्वर पुस्तकालय धकाः नं छगू दु। उके चाहिँ नि करिब चाहिँ नि 200 वटा ति पुलां पुलां, करिब चाहिँ नि 250, 200 वर्ष पुलांपति किताबत नं थन चाहिँ नि हस्तलिखित किताबत नं चाहिँ झीके उपलब्ध दु। उइत चाहिँ नि संरक्षण यायेमाः धकाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व डिजिटलाइज यानाः नं चाहिँ नि संरक्षण याना तयागु दु जुल। अय्‌जुयाः चाहिँ नि थुइत चाहिँ नि न्हापा चाहिँ भचा व्यवस्थित रूपं चाहिँ नि लाइब्रेरी चले जुयाच्वंगु खत। थ्व थुइत नं चाहिँ नि झीसं व्यवस्थित रूपं लाइब्रेरी चले याये धकाः नं चाहिँ झीगु प्रोग्रामत दु। थ्व नेक्स्ट इयर पाखे थ्व लाइब्रेरी चले यायेत नं झीपिं चाहिँ नि न्ह्याःवनेगु जुइ। विहारया न्ह्यःने लाक्क चतुर्व्यूह चैत्य व थ्वयां लिक्क मेगु छगू चैत्य नं निर्माण यानातःगु खने दु। गुकियात पद्मोपरि जिनालंकृत चैत्य धाइ। नेपाःया धर्म संस्कृतिया क्षेत्रय् चतुर्योगिनीया विषयय् थःगु हे महत्व, इतिहास व विशेषता खने दु। वसपोल योगिनीपिन्सं नेपाः देय्‌यात संरक्षण व उद्धार यानाच्वंगु दु। थथे थाय् थासय् विराजमान प्यम्ह जोगिनी बौद्ध विहार व बहिया अन्तर्गतय् लानाच्वंगु खने दु धाःसा पुचः थथु बहि अक्षेश्वर महाविहारया लिक्कसं बुद्ध शासन रक्षाया रूपय् सुदृष्टि तयाः वानगिरी पर्वतया च्वकाय् बिज्यानाः यल देय्‌यात संरक्षण याना वयाच्वंगु दु। थ्व हे पुचः खड्ग योगिनीया विषयलय् छगू किंवदन्ती नं स्वानाच्वंगु खने दु। उगु इलय् छन्हु छम्ह भक्तजन सक्वया मणिचूड पर्वतसं विराजमान जुयाच्वंम्ह खड्ग योगिनीया दर्शनया निंतिं वंगु जुयाच्वन। लँय् वंवं द्यः खिउँसे च्वनाः निभाः बीगु थें जुल। नं न्यात। अनंलि तसकं जलवृष्टि जुयाः खुसिबाः वल। थथे जूगुलिं उम्ह भक्तजनं एकचित्त यानाः दृढ निश्चय तयाः श्री खड्ग योगिनी मांया अनुस्मरण यात। थः भक्तया श्रद्धा खनाः वसपोल प्रसन्न जुयाः गुरु मञ्जुश्रीया वाण सिद्ध जूगु वानगिरी धाइगु पवित्र स्थानय् वसपोल श्री खड्ग योगिनी प्रकट जुया बिज्याःगु खः धइगु जनश्रुति दु। खड्ग योगिनीया ल्यूनेसं थःगु हे स्वरूपं सिद्ध जुयाच्वंगु छगू चट्टान नं खने दु। प्राकृतिक भूगर्भ तत्त्वया दृष्टिं महत्त्वपूर्णगु अतिकं हे प्राचीन चट्टान यक्व हे पुलांगु खः धइगु कथन दु। थुगु ल्वहंयात स्थानीय बासिन्दातय्‌सं जनफ्वास्या द्यः धकाः विश्वास यानाच्वंगु दु धाःसा गुलिसियां थुकियात बसिद्यः नं धायेगु याः। प्राकृतिक व सांस्कृतिक सम्पदा कथं सुरक्षित जुयाच्वंगु थुगु चट्टानया महत्व व गौरव यक्व हे दु। अक्षेश्वर महाविहारया निर्माण सम्पन्न लिपा विधिवत रूपं सम्यक, नरां व पञ्जरां नं न्यायेकूगु खः। थुगु पुण्यानुभावं अक्षेश्रीजुया यश कीर्ति न्यंकनं नं प्रसिद्ध जुल। थः दाजु अक्षेश्रीजुया बांलाःगु ज्या खनालिं किजा रक्षेश्वरजुं नं पवित्र उद्देश्य अनुरूप थःम्हं नं सद्धर्म चित्त उत्पत्ति यानाः थः दाजु अक्षेश्वरजुयागु उच्च आदर्शयात मनन यानाः बुद्ध धर्मप्रति श्रद्धा भक्ति तयाः पुचःया कुथुपुरी स्थानसं विहार दय्‌काः विधिवत प्रतिष्ठा कार्य सम्पन्न याःगु खः धइगु धापू दु। थुगु विहार रक्षेश्वर महाविहारया नामं प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। विहारय् दुहां वने न्ह्यः थन न्हापालाक लाछिसं वज्रधातु चैत्य छगः नं खने दइ। अथे हे विहारय् दुहां वनेवं दुने अंगलय् जःखः महांकाद्यः व हनुमान पलिस्था यानातःगु दु। थन बहिया प्राङ्गणय् स्वता जाःगु देगः खने दु। थ्व हे देगःया दुने पूर्वाभिमुख जुयाः चक्रमूल मुद्राय् बिज्यानाच्वंम्ह शाक्यमुनि बुद्ध विराजमान जुयाच्वंगु दु। देगःया मुलुखा जःखः आर्यतारा व सप्तलोचनी तारा नं बिज्याकातःगु दु। अथे हे त्वाथःया जःखः सिंह निम्ह नं खने दु। देगःया न्ह्यःने माने नं तयातःगु खने दु। मुलुखाया जःखः निम्ह भिक्षुपिं नं तयातःगु दु। अथे हे देगःया न्ह्यःने चिभाःद्यः व थ्वया लिक्क धर्मधातु व नापं वज्र छगः नं तयातःगु दु। देगःया निगूगु तल्लासं न्यापाःझ्याः व थ्वया च्वय् झ्वलाक्क पञ्चबुद्ध नं पलिस्था यानातःगु दु। थनया सर्वसंघपिन्सं थन लच्छि लच्छि द्यःपाः फयाः किमुनि बुद्धया नित्य पुजा न्ह्याका वयाच्वंगु दु। थन पुन्हि, संल्हु व अष्टमी थें जाःगु भिंगु दिनय् नामसंगीति पाठ यायेगु परम्परा न्ह्याका वयाच्वंगु दु। थनया आजुपिन्सं लच्छि छकः पालंपाः दशमी पुजा पाः फयाः विहारया नीतिनियम पूवंकाच्वंगु खने दु। थुगु विहारय् पुन्हि पतिकं बुद्ध पुजा नं न्ह्याका वःगु खने दु। इलय् ब्यलय् वःगु तःभुखाय्‌या कारणं अक्षेश्वर महाविहार बांमलाक हे क्षति जूगु खःसा लिपा बौद्ध धर्मय् आस्था दुपिं सकल श्रद्धालुपिन्सं थःगु शुद्ध चित्तं थःमफुगु ग्वाहालि यानाः विहारया जीर्णोद्धार याःगु खः। 2037 साल न्ह्यः चाहिँ थ्व एकदम भग्नावशेष का। अय्‌जुया चाहिँ थन यलय् च्वंपिं दक्व बौद्ध विहारतय्, बौद्धतय्‌पति चाहिँ नि सरोकार जुया चाहिँ नि, अले वय्‌कःपिन्सं सल्लाह यानाः चाहिँ नि 2037 सालय् चाहिँ नि थुइत चाहिँ पुनर्निर्माण यायेमाल धकाः धया चाहिँ नि बौद्ध विहार संघया नेतृत्वय् थुइत चाहिँ पुनर्निर्माण धकाः चाहिँ नि सुरु यात का। सुरु यानाः चाहिँ नि 2042 सालय् चाहिँ थुइत सुसम्पन्न यानाः, राज्य स्तरं ला चाहिँ दुगु हे जुल, तर विभिन्न चाहिँ नगरपालिका, विभिन्न सरकारी संस्थानपिनिपाखें नं चाहिँ यक्व सहयोग जुया चाहिँ उ टाइमय् चाहिँ थ्व एकदम भव्य विहारया रूपय् चाहिँ नि परिणत जुया वयाच्वंगु खः। 2037 सालय् न्ह्याकूगु पुनर्निर्माण कार्य 2042 सालय् सम्पन्न जूगु खः। थौंकन्हय् अक्षेश्वर महाविहार संरक्षण समितिया गठन जुसेंनिसें वय्‌कःपिन्सं बांलाक विहारया संरक्षण यानाः थन थीथी ज्याझ्वःत नं न्ह्याका वयाच्वंगु दु। थज्याःगु महत्त्वपूर्णगु आदर्शमय बौद्ध विहारया इतिहास सदां जगेर्ना जुयाच्वनेमाःगु जरुरी खने दु। जिपिं स्वयां न्ह्यःपिं अग्रजपिं झीयु चाहिँ नि थ्व विहारया पूर्व अध्यक्षपिं, पूर्व संरक्षकपिं, पूर्व सल्लाहकारपिं, वय्‌कःपिन्त नं चाहिँ थौं विशेष महत्त्वयु खँय् जुजुया चाहिँ वय्‌कःपिन्त नं लुमंकाच्वना। बौद्ध जनजीवन व सत्त्वार्थ हित, सुख शान्तिया निंतिं सम्यक रूपं शिक्षा दीक्षा बियाः बौद्ध संस्कृति ल्यंका तयेमाःगु खने दु। छिसं स्वयादिल, यलया बौद्ध विहारत मध्ये पुजुय् अवस्थित ऐतिहासिक विहार अक्षेश्वर महाविहार गुकियात मेगु कथं थथुबहि व शिलापुर वानगिरी व नापनापं क्वथुबहिसं निर्माण यानातःगु रक्षेश्वर महाविहार विषययात कयाः तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्‌सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्‌सिया 10 ताः इलय् नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें ज्याझ्वःपाखें जि अनुषा नं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।